कइसे रे खलनायक, कहाँ ले आगमन होवत हे तोर? ले बता भला, मोर संगवारी मन हा मोला छत्तीसगढ़िया सुपरस्टार कहत नी थके, अउ इहाँ हमर ददा हा खलनायक बना दिस मोला। कहाँचो नहीं गा, एक कनी घूमत फिरत रहेंव संगवारी मन सन। हव, ते घूमत फिरत बस रह, पढ़ाई लिखाई तोर ददा करही रे। अउ कइसे रे टूरा, तोर रिजल्ट के का होइस? पास हो गेंव गा बाबू, 80 प्रतिशत आ हे। अरे वाह, मोर बेटा होशियार हो गे। ले देखा तोर मार्कशीट ला। हव हव, रुक लानत हों। ले, ए देख। अबे, एमे तो 40 प्रतिशत लिखा हे बे। हमर मैडम हा कहत रिहिस गा, तोर अकाउंट में आधार लिंक कराए ल पड़ही कहिके, तभे बाकी के 40 प्रतिशत हा सीधा अकाउंट में आही। अरे, अब यहू में आधार लिंक कराए ल पड़थे रे? हव गा बाबू, जमाना बदल गे हे गा, आजकल सब ऑनलाइन ट्रांसफर होथे। अरे, यहू बड़ा लफड़ा वाला काम हरे रे। त बाबू गा, एक ठक फरफट्टी ले देना हमर बर। हव बेटा, ले दूहूं रे, जब तोर 40 प्रतिशत ह तोर अकाउंट में आही ना, तब ले दूहूं तोर बर नवा हीरो होंडा। अउ नइ आही ता? तोर बर एक ठक लूना ले दूहूं, उही म दूध बेचे ल जाबे। वहा दे, मैं तोल दूध बेचइया दिखथों गा? त काय करबे रे? बाबू गा, मैं हा ना बाप बनहूं, शादी करहूं अउ पढ़ाई लिखाई करहूं। देख बेटा, तोला जे बनना हे बन, फेर तोर ये बने के क्रम ला सुधार के रख, कहीं ऊपर नीचे हो जही त लेना के देना पड़ जही। बाबू गा, हमर मैडम हा हमर रिपोर्ट कार्ड में पिताजी के दस्तखत करवा के लाना कहे हे, त मोर रिपोर्ट कार्ड में दस्तखत कर देना गा। हव, जा अंगूठा मारे के स्याही ल धर के ला। आय, अंगूठा मारे के स्याही? ते तो पढ़े लिखे हस का गा? साले बेइज्जती कराबे का रे। तोर नंबर ला देख के तोर मैडम ला नी लगना चाहिए कि तोर बाप ह पढ़े लिखे हे। अउ कइसे बे, काली तोला बजार भेजे रहेंव अमारी भाजी ले बर, अउ कोलियारी भाजी ल धर के ले आने। आरुग अढ़च्छर हस का रे? एक काम ला ढंग के नी कर सकस, तोला घर ले बहिर निकाल देना चाहिए। चल संघरा जाबो घर ले बहिर। काबर बे? मैं तोर सन काबर जहूं? दाई ह कहत रिहिस, ओह कांदा भाजी हरे। आय? बाबू गा, 1000 रुपया देना। काबर बे? का करबे अतिक रुपया ला? कालीच तोला 500 रुपया दे रहेंव, का करे ओला? ओह खर्चा होगे गा, जरूरी काम हे न गा, देना। तोला का जरूरी काम हे रे? ओ तोला नी बता सकों न गा, एक ठक गुप्त बात हे। देख बेटा, ते ह मोला ना अपन दोस्त समझ, अउ बिंदास होके बता। काला बताबे रामलाल, तोर भौजी ह अब्बड़ खर्चा करवाथे यार। ओला अभी फरफट्टी में बैठा के घुमाए फिराए बर लेगना हे। साले खपरचट्टू, इही सब करे बर पैसा मांगत हस बे? पढ़ाई लिखाई में ठिकाना नहीं हे, अउ बाप के पैसा उड़ाए बर देखा दे। हाँ, तिही तभी कहे गा, अपन दोस्त समझ के बिंदास बता कहिके, तभे अपन दिल के बात ला तोला बता देंव। अउ कइसे गा, आजकल भारी टेंशन में रथस? काला बताबे बेटा, जेकर भाग म सुख नी लिखाय रहय, तेकर बाई मन छुट्टी में मइके नी जाय। वहा दे, त ते हमर दाई ला मइके भेजे के फिराक में काबर हस गा? ओहा तो तोला बने रांध गढ़ के खवाथे। खवई पियई तो ठीक हे, फेर पियई खवई नी होवत हे। अब्बड़ दिन होगे, गला गिल्ला नी होहे, त भात साग घलोक सिट्ठा सिट्ठा लागथे। अच्छा, अइसे बात हे। हव जी। त गला गिल्ला करे बर कुछु कहीं जुगाड़ कर देंव का गा? नहीं बे, तोर दाई ला पता चल जही त अब्बड़ दुचरही। अरे, ओ सब के फिकर झन कर गा तेहा, खेरखा डहर जाके दूनों झन निपट लेबो। अइसे का? त जा जल्दी से एक ठक चेपटी अउ एक ठक कोल्ड ड्रिंक धर के लाबे। वहा दे, ते कोल्ड ड्रिंक ला काय पियत रबे गा? तोरो बर चेपटी मंगा। साले मंदहा नहीं तो, बाप के आगू में चेपटी पीबे बे? कोल्ड ड्रिंक मैं तोर बर मंगावत हूँ। दुनियादारी जाय भाड़ में, जाथन साले ला हम तो दाई ला बताबो, बाबू ह चेपटी मंगावत हे कहिके। अरे सुन तो, सुन तो बेटा, सुन तो रे, ए ले 1000 रुपया धर ए दे। वीडियो अच्छा लगिस त हमर वीडियो ला लाइक करो, शेयर करो और भी मजेदार छत्तीसगढ़िया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करो और मजेदार जोक्स पढ़े बर हमला फेसबुक और इंस्टाग्राम में फॉलो करो।